बुचिया कुंती रे एकदम हनी के नाकी पानी पिया के रखले रहते सन छते पर हुड़दंगई मचा के रखले रहते सन। अरे देखिए लइकवन के ध्यान दिए रे अपने तो चढ़ जताड़ी से ओकर के संगे संगे ले चल जताड़ी से एगो सास बाड़ी कि बुझाते नहीं कि सास हड़ी की गोती नहीं हड़ी लइको फैको के तन के ध्यान नहीं दे सकत कि का करते सन का नहीं किसन करते आय हम मेकअप के डिब्बा ले लेके बैठा रहता है सोचत रहता है समरत रहता है बुझाते नहीं कि घर के पत्तो हड़ी कि का हड़ी ई आदमी के बुझा माथे में कंघी लगाल महीना दिन हो गइला उनकर हर घंटे घंटे पर उनकर बार झरात रहत हुए ओठ पके त लिपस्टिक छूटे के ना चाही आ ये बोलला पर हो जी कि तोर कमाई लगाओ त तोर मरद के कमाई लगाओ त कि बोलताड़ी सो निमन बात कहला पर उनकर यहाँ से लागत रहत हुए हर घरी। बाप रे बाप हद हो गइल बाटे ऐसन त हम बेटी पतो ही ना देखनी आय ना जने केकरा खातिर के मेकअप लगाव तरी सा देखावे खातिर के आय ई रहेला कि चलो भता रह जबा त देखे खातिर के लगावत तनी करतानी अपना मन है कि तनको बुद्धि विचार काम नहीं खे करत हां ई त ई दुनो गोड़ी लगाव तरी सा है लड़की काच कुवर भी एकरा के लगावे के चाही हो हां देखा देखा के मन बिगड़ले रहत तरी सा आया पहला पकाई से के बुढ़िया बड़ा बड़ा करतिया का बरबराता नी मम्मी का बरबराता नी ना जाने के कारण खातिर टिकुली सटा जाता है और ठलाली मारा जाता के नहीं भतारन खातिर के ये मम्मी जी हमनी के का मर्दा कम बड़न का कि दोसर पटाई काई उल्टा पुल्टा तो भतार है जबा तोनी के दोनों गण के भतार बाहर बड़सा कोने भतार के देखावे के बटे काजर मारे के मटका बता अरे नहीं खन त का मतलब सिंगार ना करी कैसा सिंगार रे हमन का मर्द रहना से त करें जे धरें जे नारायण से त ना करें जे आखिर मर्दे खातिर न आदमी करता धरता टे लगावे के नहीं आवत हां मेकअप में तीनों जनी घुस जाता रे घर में आगाना में का होता नहीं के होता चोर चाहिए होता कि काया बताटे रवा बड़ी बेटी पुतो के देखा था नी मम्मी जी पहना सिंगार कोई कोसन मारे सुर होता रे दादा आ देखी ना ठलाली परले बड़ू आय बा कोनो गतरी लाज नटंकी क के धले बड़ी सीख लाई हनिए के आदत ई त चाहते बड़ी स सिखा पढ़ा के ऐसु क दे कि नंदी लेके उड़हर जा अब तू सिखत रे ठलाली मार में रही के के महतारी है एक नंबर कसाई लागेले अपने मारले बड़ी देखी ना मुंह से लेकर ना चटपटले हमारा नियर बाड़ू सका हां हमारा नियर जे हो जब सना त हम देख काहे उम्र में बेटी पर तो के लगाए के चाहिए तू ही बूढ़ो के लगाओ तू कौन भतारा खातिर लगाव तारू हां जुग जमाना कतना खराब चलता नहीं के बुझात बेटी से बोले मत ढंग नहीं के का बोल दे एकदम पगलट ना रे जैसे दूसरा सास खोजला से हमर बोले के सहूर नहीं के त जैसा ना तब पापा जी के कोई दूसरे बियाह कराइए देती हो अब से लाज शर्म कर लिपस्टिक लगाओ छोड़ू यार दोसर रखल बड़ी सोई तरह लगाओ तेरे से दिखावे खातिर के तनी आदत ये सुधार ले दीदू को खाए के मिला तना वो ना पूछियो से दोनों गड़ी में से चुप रह सा तोनी के सच बात में यार से लगाओ ताटे हमार दाज मिला होता हम तो सास हई बन जसो तोनियो का सास मुंह पिटा जौन मन करे को मुंह पिटाओ कइले बाड़ी जा जनते ने के जगह हम काय खातिर लगौले बानी हमर त यार बता यार खातिर लगल बानी तोनी के केकरा खातिर लगौले बाड़ू सरे अपन गलती ने कुछ कहता रुजा ती आवा घर में ना त आगना में कबो ना मिली है घरे में मिली है एकदम मेकअप में आगे लगवलस नटंकी कइले बाड़ी जा बाप रे बाप जी थक जाते हुए बुझाते नहीं के न कि आदमी के चैन कहिया मिली जहिया से उतरनी तहिया से घर ले ले बाधा ले ले चारू ओरे करत रह गइनी कबो घरे के देखो कि आटा सुखा ओराइल बता गहूं सुखवा के पिसवाव तो कबो चाउर ओराइल बता बनावा बहरी जते यही तरह गाय भैंस खाच के गोबर रखले रहते सन दिमाग हो गइल बा खराब अब तक की एकदम तू लोग तो घर में रह रहल गाजे के बउए ना हमारा मत जे खोटे लग बुझनु तो या बुझा जे कि नहीं कितना मेहनत करेला करे में अरे ऐसी दिमाग खराब बा दीदी अब का बोलत नहीं रवा अब का खराब कर रख देलियो का जाने कहां से ओलिया उधिया के ओकर बाद दिमाग खराब कइली है कि मेकअपे रहेली लोग कितना मेकअप करतन जी का कहतर जनतनी कौना भातार के दिखावे खातिर इतना मेकअप पतले बड़े हो सही में हम के मम्मी जी कहत रही मम्मी जी अपने पतले बड़े माने का है बेटवन संग टिकवाइल बड़ी त नहीं खिजन की कौन भातार के दिखावे खातिर में पतो तवन ना इन करे घर में आके घुसनी हो त भातार पटावे के सिखनी हो आ न त कुंवारे रहनी त ना जानी है कि का भातार है पटावे करे देख बेटवा पद्मी आई रहत रहे खातिर तब का इतना सुने आई अपने रंग के चलेली ओहनी मतिन त ना कहेली ओही ना बेटी पुतो के कोई सिंगारा पेट नहीं हरेला पहना लोढ़ल नहीं हरेला
अरे वही इनकारा खातिर तो मत परपारी लागल सास ह। इनकारा मत सास भगवान न दुश्मनों के मत दे। कहत रही कि जाना दोसर सास खोजला तो हम कहनी कि अगर दोसर मिलती न तो बाबूजी के दोसर बियाह करा देले रहती। बाप रे बाप, एको दिन जे बुढ़िया तनी गाय के गोबर कछल हो के हाथे से तो बाप रे ओकर गोबर में महकेला। खा जाई तो ठलाली के पोती। आ वही नाली कोठा कोठा पर सब नीर के दे दना त घोटे में ना ओकर महकेला आ करे धरे में ओकरा गोबर महकत हुए। और देखी ना तनी कार्टून जैसन तो कोइले बड़ी मुंह में के हई मरले बड़ी इससे चढ़ा के। हां तो ना मरियन त ओकरा के दूरे से लेके निहरिया त कैसे कि नहीं फलाना के माई जाती है। आइल बड़ी बड़का इहो ना सोचेली कि घर में सियान जवान बेटी पड़ल बिया उ का हमारा बारे में सोचिया का बुची जी करी। हल्का सा लिपस्टिक लगेले रहली तो का कहत रही कि एकनी लोग आइल बड़ी अपन नैहर से सीख सीख के तोहर के सिखावत रही बिगड़ी है आ उ के कर सिखत है बुढ़ावती में। हां बाबूजी जब विदेशे रहत हवन त इच के करे खातिर मारत तारी। इहे बतिया बोल देम नो तो लगी पर परी कहे लगी हन कि सावत बना तारी त हमर। बोल दो ना हम हमरा दिन रात के इंतजार करत दिन। हन। काहे हमने के मर्द लगे बड़ त हमने के नहीं जे कर सकता आ ओकर विदेश बावन त केकरा खातिर करत तारी। तू लोग जतने छुट्टी देता जना ओतने बुढ़िए कपारे पर नाच के टांडो मचावती है। छोड़ जा। चिल्ला तड़ू जा हो लागत कि एकदम से नहीं थुआ गइले जुकिया। हां अरे हम जाते नहीं काहे कपड़ा उठावे के बा। राउर आंखे पर मधुमक्खी मरले रहे का कि राउर नहीं खेलौकत कि नहीं राउर माई का करते या इतना उल्टा सीधा हमरा के गाड़ी दे दी तू कौन भतार के देखा जेबी अब ल मने बेटी ना हई तो जब बेटी के नहीं छोड़ तो पतोहिन के छोड़ दी तो के बुझाता कुछ रोना ना समझे ना जे अपना माई के। ये दादा हमरा माथा में दर्द हो गइल बेटे ठीक बटे ये इधर देखो तनी दुआरी पे एको काम नहीं क्यों करत ना घर में गोइठा काठी लेके आवत तारी हम मने पतो ना हनी है घरवा के हो। बतावा कौन कहे कि बाबूजी घरे बना रहे तो बाहर ना बना आखिर तू के देखाव तड़ी निकल के जाके कुल बहादारी के काम करत रहतनी उ पतो बन के घर में सौरो गोरले बाड़ी। ऐसे ही करी तो बतावा घर में अगर ही तो ना तो भाग जइहो कहे कि एकर माई ऐसन बिया तो इहो ऐसने ना होई। ई बतिया उनकरा भी नहीं को कहत हमनी भी सुनैले से का फायदा होखी। ए भौजाई ठीक बटे ज्यादा ना बोला अब ऐसन बात हम काहे कहतनी काहे कि हमरा बतिया के कुछ नहीं के सुनत एक कने सुनती है एक कने निकाल देती है। इनकर के कॉमन दवाई दिहल जाओ कि इनकर सजे धजे वाले इनकर आदत छूट बुझाते नहीं कि एके बार एके हाली जहर माहुरिया के दे दे कि मर जाओ काम में तमाम हो जाओ काहे चुप रहो। ए दरगोनिया बहरी काम करतला डनाक मैं कहते कि का हो एगर तू ही का सास बन के बधारी के काम करता हुआ आसास तार पतो बन के बगीचे बगीचे घूमत चलताड़ी। ए भाभी अब हम का करी महतारी नहीं है कुछ बोललो ना महतारी अड़ी ओ महतारी ना अड़ी हमनी के बड़ जेठानी अड़ी जानलू ना उ सास मत लागत अड़ी कि केने से उ सास अड़ी। अच्छा कुल बात छोड़ा चल हमरा के खाना दे दे तनी जा ना काट के खा लो बचिया अभी कनी ओइने दुआरे पर ठठा के आ तू लोग खाए आगे काट के दे दुश्मन घोटाई है घर में पड़ल बड़ी सा का माई है का भौजाई है का भाई माने दिल ले तब जब पहाड़ मती ना अपना के हुराऊ खाती तू लोग के हुब नहीं के रहत काढ़े भर आय जो तने दिया त करा तो ओतने तू लोग कपार पर चढ़ के अपन नाच नचैले बाड़ू जाई आदमी के रुकया बतानी त देतानी हाथे पर दई लोग के हर चीज कह के तभी लोग के घोटाइया कराई बोलत तनी तहनी के बाउर लागत ताटे आ। अरे हमार दाज मत मिलाव सब मान लो सकी हमार बात कुछ अलग बा तोहनी के बात कुछ अलग बाटे जा तो बोलत दिहनी अब का करे के बाटे ये तो बा कि नहीं के मेकअप का सामान लुका चोरा कहनी के मेकअप कर लेतनी खुदे खरीद लेती जब हमरा रोज के काम का हो चाची। अरे तू तो बाछी ने लागत रहो सुना ना का वही खातिर तो हम लगैनी हमी अई बारिश घर ही में अच्छा का डेराए के बाटे कह दे के लइका लागो अब टेंशन करा उठ। अरे रंग धन चुनरी बा बे गाना मत गा नुरानी का कहियो सा मतलब का कही के का कही कुछ ना कही देखा सपनों की रानी तुझे मैं बनाऊंगा। अभी एकर मतलब अभी बनैले नहीं खाना है ना बना ले नहीं टेंशन आके नहीं खेना बारिश घर ही में बारिश लेकिन हिसाबे किताब में घोरे तारा की कोई दस एक मिनट ना देखब बहर न तब बुझाला कि बेचैनी के गोली खैले रहे जान कुछ करा ना। अरे हम का कुछ करी हो कुछ हो बहाना लेके। अरे हाँ देख हमार दूगो पतोही बाड़ी से तो के पता बाटे जब मान लगाओ घर के बाड़ा तो जानते बाड़ा लेकिन अगर आवस तो जानकारी ना होके कुछ हो के अरे ऐसे कि हम उन्हीं के हमेशा डांटा तो बोलते रहे टेंशन कोबो मत लिया जनवैबे ना करब बेटा बेटा ठीक ना माई माई चाची ठीक बा आज इतना सुंदरता और उठलाई लगा के कितना अच्छा कास लगा हाँ तो तोहरे खातिर ना लगल बनी लेकिन तू तो ना समझेला काहे से कि
यही से तो यही कि हमेशा इतना बोलत रहे नहीं कि कुछ शक ना करी हो सा। ठीक बाटे, टेंशन नहीं किया। अरे उठावा किलो लिया, अरे कनवा के बोलिया, अखिया के तोहर काजरवा कि एहु धन पागल बनवले बा नाकी के नथुनिया। बुझलू? सुनो ना, हमरे नाम है राकेश राजा। राकेश राजा तहेने आजा। चला कहाँ चला? और उन्हें पतो ही बारी सकिन। ओही माई रे दादा रे। हम तो जानते मैंने कि मेकअप के करा खाती होता टे। ठीक बा जी। का मैंने कि मेकअप के करा खाती होता टे। एकरे खाती ना करता ई सब तबे ना ई आवत रहता टे। हां न त काहे ना कि हम मेकअप के बोलावे बोल हनी। कहां मेकअप रवा के मुंह आप लोग को त हमारा। के जानता कि तोरा खाती आवता कि एकरा खाती आवता टे कि पूजावा खाती आवता टे। के जानता? बेटी खाटी जी झूठो का बदनाम कर लेबे ना। जी जब रोए ना तब हमनी के बोले सुने के मिलेला। मैंने कुछ मांगहू ना आ सकीना। ना पूछा था कि भंडारा का बहुए कि मैंने जो मांगा तो मारा दूध का धोवर भर भर जे सब लोग जानते नहीं जाके घर में घुस कर के सुना लांछन। अरे काहे रे राजा जी आइल बड़न अपना उठला ली देखाइबू सब उठला ली त हम त जानते रहने के करे खाती मारल बाटे। अरे बाप के तो ये मम्मी जी हाथ ना एक बार कोई पर लांछन लगावे के चाहिए जल्दी ना। नटंकी हो गइल बा हमारे घर में हद का करे ना चीज के बा। अरे कुछ मांगे आ ना सकीला। का जान थले खुलल बा का ना हो रोज के आदत बताइबे ना करी। हां दे गइल बड़ो ये भाभी हवा नीलावा के माई इतना डूगी पीट पीट के हुला कइले बिया ना कि मत पूछ। कहते कि हरे तोर माई ना रकेशवा से ना फसल बिया। आ बताऊ औरी कहती कि जब से तोर बाप कोई ना भाटा पर उठो ईटा पाथे तो से ओकर स्कूल में बतिया का करतिया कुछ नहीं के हमारे के वैसे कहतिया बाप रे बाप ओ सवतिया का हम मिलावत रही स्टेशन की जरी हो नरकट बा ओ में आई ओकर पोलवा हम खोल देई त कैसन लागी। और खोल देले बे त आज निक लागत हमार नहीं के खोल ले है तबे नहीं बहले है बानो का पिछुआ देख रंग के चलत है हमार जतन भगवान सहूर देले बड़ थारे के तरी सवतिया में रूपा बाची चाची के बाची सपनवा में आती है। और में धरावत है सपना में हो आज चलो कितना का घाटा रहे जा एक मिनट। तो घरे में हम क्वारी तो क्वारी का हम कबो नुकसान कबो फायदा हो जाता, कबो नुकसान कबो फायदा हो जाता। आ गेहूं आटा पीस के कबो मैदा हो जाता। आई लव के बीमारी है चाची, बिना बापे के लइका पैदा हो जाता। पैदा हो जाता पैदा हो जाता। जी राम नाया बाप के आगमन भइल बा जी। अब ईटा पाथे वाला के बाप मत कहम ऊ बेचारा है क के देखा जा जरला पे फोन डाल दड़ू जाय औरी फोन डाला तनी फोन बात बता दड़ू जाय मैं लगे का ड्रेस रही ला तो ओखने ला हम लोग के माई कर देई से त हुला के पीट पीट हमारे में बता हमनी के में जी हां हमारे में हो हमनी के में सब के हाथ में खाली मोला से दम खाव ताला ना लगले जा संभरा घर डाला और हम डीजे लगा बड़ू जा हां हो वैसे डीजे लगा के गरियावे के चाहिए कि हमार ससुर को दिया हां चुप करी गरिया ना हो गरिया ना लहरा ना ए दीदी अतने निमन बात कर तू समझाई ना जनो ना का चुप रहियो वैसे नहीं सच के इज्जत कइल जाला ना वैसे सच के डीजे में गा गा के ओए हाय हाय हमार ससुर को नहीं बिया गा गा के नाचत कर में चलो ना चुप करी अब तो ढेर होता ठीक अच्छा चुप करी बुच्ची चाहिए सास हमर पकड़ाई सनम डीजे लगा के गरियाई बहम जानू ना उहे हाल तू लोग को हम तू बहुत अच्छा बात लगता है अपन सब घर के पी गइल बिया भूल गलती हमरे महतारी में ओसे ना रहत ना अरे हो गइलू गलती हो गइलू तो घर में ये रही कि तो हम ही रहब क्यों सुनते एक के समझाई हम नमस्ते प्रणाम गोर छो गोर लातन हम सोनी समन और इस सरता देखिए हमने के वीडियो बना के संदेश डाला कि ऐसा ही हमने के वीडियो बस लगा के चाहिए एंटरटेनमेंट खातिर बनेले बन जा कोई के दिल पे ठेस पहुंचावे खातिर ना। अगर जवन वीडियो में ई गलती के लिए बनी उसे ना लोग मत करब जा। अगर वीडियो अच्छा लगल हो कि त दिल से लाइक करब जा, शेयर करब जा और चैनल का सब्सक्राइब नहीं कीजिए करे तो सब्सक्राइब जरूर करब जा। एक के साथ लेते जा विदाई, अगले वीडियो में फिर से मिलल छी, तब तक खातिर बाय बाय।